रहीम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अलहमदुलिल्लाह मूंसां गॾु हे मिस्किन अब्दुल सत्तार आहे ऐं अब्दुल सत्तार अॼु सुबुह बि असां वटि आयो। हिन जो मिस्किनी हाल ऐं यकीन ॼाणो हिन अब्दुल सत्तार जी मुकमिल हिकिड़ी तस्दीक सां तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां थो त हिन मिस्किन जे बचड़नि राति खाधो बि न खाधो। अॼु मां हिन मिस्किन अब्दुल सत्तार जे ॻोठ बि वियो हुउमि ऐं हिन जी ॻोठ खां बि इंक्वायरी करायमि। अल्लाह तबारक व तआला जी महिरबानी सां हीअ अब्दुल सत्तार जे लाइ 2012 सीडी मोटरसाइकिल जेका आहे उहा अवां जे साम्हूं आहे, जेका असां अब्दुल सत्तार जे हवाले कयूं था। हीअ गाॾी ॾिसो जीअं अब्दुल सत्तार जेको आहे हिन ते रोज़गार करे सघे, हिन ते घुम जेको आहे न बहितरीन नमूने सां पंहिंजे बचड़नि जो जेको आहे गुज़रान करे सघे। उन खां अलावा असां मिस्किन अब्दुल सत्तार खे कैश 6000 रुपया बि ॾींदासीं ताकी बचड़नि जे लाइ अटो गिहु या कुझु के शयूं वठी वञे। हीअ गाॾी जा असां वटि कागज़ आहिनि ऐं अल्लाह ताला जो इंतहाई घणो शुक्रगुज़ार आहियां। अब्दुल सत्तार ही सीडी मोटरसाइकिल आहे 2012। तोखे अॼु इहा मोटरसाइकिल बि ॾियूं था। तुंहिंजी मोटरसाइकिल लाड़काणे फारूक सेंटर जे अॻियां चोरी थी वई, सिविल लाइन थाणे जे अॻियां चोरी थी वई। पुलिस तुंहिंजो कोई तदारक न कयो ऐं पुलिस ॾोहारनि सां मुलस आहे। लाड़काणे जी पुलिस उन में को शक कोन्हे को त सभई थाणेदार ॾोहारी पालनि था। ऐं हीअ मोटरसाइकिल अॼु असां तोखे वठी ॾिनी आहे। अलाह कंदो त तूं ऐं तुंहिंजा बचड़ा जेके आहिनि उहो सुठो वक़्तु गुज़ारींदा। अॼु केतिरी ख़ुशी महसूसु थी तोखे। सुबुह तूं सवेर आहे चई त मां कुकड़ खपाए आयो आहियां, पर हिन महिल तोखे असां हुतां ॻोठा खणी आया आहियूं। किथां खणी आया आहियूं तोखे? अॼु कीअं महसूसु थो करे हिन महिल? ख़ुशी आहे, केतिरी ख़ुशी? बड़ी ख़ुशी वाकई? हा। हे तोखे कैश 6000 रुपया बि आहिनि। उहे नोट 1000 जा वटि। बिस्मिल्लाह। 1 हे 2 हे 3 हे 4 हे 5 हे 6 घणा आहिनि इहे? 6000। हीअ मोटरसाइकिल जी चाबी आहे तोखे। हीअ बिस्मिल्लाह रहमान रहीम। हीअ मोटरसाइकिल जी चाबी। हे तोखे कागज़ आहिनि जेको आहे सो माना 2012 मॉडल सीडीअ जा। हे ओरिजिनल कागज़। बिस्मिल्लाह। छा चवणु चाहींदे जेको आहे पंहिंजो। ऐं हीअ जेको आहे तोखे मोटरसाइकिल जेका असांजे दोस्त जे तरफ़ां जेको आहे ॾियूं पिया, डोनेट कयूं पिया, तोखे केतिरी ख़ुशी थी थी? गंज बड़ी ख़ुशी आला। गंज रब बचन खे ख़ुशि कंदो असांजी दुआ ई आई आहे। हा हा। केतिरी दुआ कंदो रहंदो? वॾी सारी खां अजमा हा। नमाज़ पढ़ंदो आहे? हा। ऐं 6000 रुपया तुंहिंजे बचड़नि जे राशन जे लाइ गंज वठी वेंदे न राशन? हा हा। अलाह कंदो तुंहिंजे घर जी बि मदद थींदी। अलाह अलाह हा हा। माशा अल्लाह। वॾो थोरो अलाह जो थोरो कंहिंजो थोरो अलाह एहसान कंहिंजा अलाह जा तुंहिंजी चङा मुंहिंजी चङाई बसि अलाह से मूंखे हुनजो नेमल बदल ॾींदो। केरु ॾींदो? अलाह हा अलाह। तूं ख़ुशि आहे? हा। केतिरो ख़ुशि आहे? वॾो ख़ुशि आहे। हीअं थोरो हीअं ॿाहूं खोले ॿुधाए। वॾो ख़ुशि आहे। अलाह ॾिसे। हा माशा अल्लाह। हीअ मिस्किन पौरियत ग़रीब जंहिंजी मोटरसाइकिल जेका आहे उहा लाड़काणे ही पंहिंजे बचड़े खे कहिड़े डॉक्टर खे ॾेखारणु आहे? शंकर लाल खे। उतां खां आई आहे मोटरसाइकिल ते। हीअ ॻोठां ॿाहिराड़ी मां आयो ऐं हिन जी मोटरसाइकिल काए विया ऐं हीअ वीचारो मिस्किन ॾाढो परेशान हो छोकी हो मोटरसाइकिल ते कोलका ऐं कुल्फ़ी खणी खपाईंदो ऐं हीअ असां वटि उन वक़्तु बि आयो। बहरहाल हिन वक़्तु अल्हम्दुलिल्लाह मां अल्लाह ताला जो बेहद शुक्रगुज़ार आहियां जो हिन मिस्किन जे लाइ हीअ मोटरसाइकिल हीअ तव्हांखे आउं ॾेखारियां थो। हीअ मोटरसाइकिल अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ां तोहफ़ो आहे। हीअ अल्लाह जी ज़ात जे तरफ़ां इनाम आहे। हीअ हिन मिस्किन जे बचड़नि जे लाइ आहे। फ़कीर अरसलान हबीब वेलफेयर फाउंडेशन जेतिरो बि थी सघे थो कोशिशि करे थी त उहो मिस्किननि ग़रीबनि बेसहारनि जे कमु अचिजे। लेबॉर्ट्री अल्हम्दुलिल्लाह लाड़काणे में बि ख़िदमतूं सरअंजाम ॾिए थी। जल्द असां इंशा अल्लाह ताला हिन ई जून महीने जे अंदरि जेको आहे असां नसीराबाद में बि ओपन कयूं पिया ऐं उते बि मुफ़्त टेस्टियूं कंदासीं, ख़िदमतूं कयूं पिया जेतिरो बि थी सघे थो। ऐं अल्लाह ताला जो निहायत ई शुक्रगुज़ार आहियां ऐं रब करीम जेको आहे असांखे मज़ीद माण्हुनि जी ख़िदमत करण जी तौफ़ीक़ ऐं सआदत नसीब फ़रमाए ऐं अल्लाह ताला असांजी जहिड़ी कमियूं कोताहियूं उहे दूर फ़रमाए ऐं ख़िदमतूं अल्लाह जी रज़ा जे लाइ आहिनि। अब्दुल सत्तार खे हीअ मोटरसाइकिल उनजे बचड़नि जे रोज़गार जे लाइ ॾिनीसीं। ऐं रब करीम जो अहसानमंद आहियां। मूंसां गॾु जमील अहमद बि आहे। मां अॼु जमील अहमद खे बि वठी हलियो हुउमि। हिन अब्दुल सत्तार मिस्किन जे जेको आहे घर हलियासीं, उनजे ॻोठ हलियासीं
जमील वधीक ॿुधाईंदो। हीअ केॾा असांजी गाॾी बि बीठी आहे, हिनखे जॾहिं खणण हलियासीं। जमील अहमद छा सूरत हाल हुई? तूं ॾुखाईंदड़ सूरत हाल हुई। साईं जी हालत ॾिसी ऐं रोअण अची वियो। यकीन कयो, हिकु बनी में रहण वारो सिर्फ़ु हिकिड़ो जॾहिं अथसि, उहो बि माना हिकिड़ी खटाए उन में छा गुज़र सफ़र थींदो हूंदो। साईं जो हाल ॾिसी रोअण अची वियो। ऐं पंहिंजो रोज़गार थी वियो त हिन ते रोज़गार कंदो, दुआऊं कंदो, हिन ते रोज़गार कंदो, दुआऊं कंदो। अलाह पाक हिन खे बरकत अता फरमाईंदो। अलाह जो शुक्रगुज़ार आहियां ऐं उन दोस्त जो शुक्रगुज़ार आहियां जंहिं ही अब्दुल सत्तार जे लाइ मोटरसाइकिल डोनेट कई आहे, मोटरसाइकिल वठी ॾिनी आहे। ऐं रब करीम उन जे रिस्क में बरकतूं अता फरमाईंदो। अलाह तबारक व ताला खोड़ सारियूं बरकतूं अता कंदो। ऐं अलाह खां दुआ आहे अलाह ताला असांखे अहिड़नि मिसकिननि जी, ग़रीबनि जी, बेपहचनि जी, लाचारनि ऐं बेसहारनि जी ख़िदमत करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अब्दुल सत्तार खे अॼु स्कूटर ते वेठल ॾिसी मूंखे त ॾाढी ख़ुशी थी थिए। ऐं अल्हम्दुलिल्लाह अब्दुल सत्तार जा बचड़ा, चूंकि हिन ते रोज़गार थींदो, हिन जा बचड़ा पलजंदा। ऐं अलाह जो बेहद शुक्रगुज़ार आहियां। रब करीम ही असांखां ख़िदमत जो कमु वरितो। अलाह ताला हिन खे बरकतूं अता फरमाईंदो। शुक्र अल्हम्दुलिल्लाह।